સુમંત બત્રાની બુક અનાર વિમોચન કરાયું અમદાવાદ બુક ક્લબ દ્વારા એલાયન્સ ઓફ ફ્રેન્કાઇઝ ડી અમદાવાદ ખાતે એન ઇવનિંગ વિથ સુમંત બત્રા ઇવેન્ટનું આયોજન કરાયું હતું જેમાં સુમંત બત્રાની તેમની નવીનતમ બુક અનાર વિમોચન પણ કરવામાં આવ્યું હતું પ્રખ્યાત લેખક સુમંત બત્રાએ તેમના નવીનતમ પુસ્તક અનારકલી પર ચર્ચા કરીને શ્રોતાઓને મંત્રમુગ્ધ કર્યા હતા સુમંત બત્રાએ વ્યક્તિગત ટૂંચકાઓ તેમના લેખન પાછળની સર્જનાત્મક પ્રક્રિયા અને તેમના વર્ણનને આકાર આપનાર ઐતિહાસિક અને સાંસ્કૃતિક પ્રભાવો શેર કર્યા તેમની સ્ટોરી ટેલિંગ અને ઊંડી આંતરદ્રષ્ટિએ ઉપસ્થિત લોકોને આકર્ષિત કર્યા હતા લાઈવ પેનલ ડિસ્કશનમાં લેખન કાર્ય અંગે ચર્ચાઓ કરવામાં આવી હતી સુમંત બત્રાએ જણાવ્યું હતું કે મેં આ મહિલા અનારકલીની આસપાસની પઝલ ઉકેલવાનો પ્રયત્ન કર્યો છે જેની આપણે બધા જાણીએ છીએ તેણીને એક ઓળખ એક નામ એક કુટુંબ અને એક દુઃખદ પ્રેમ સંબંધથી આગળનું જીવન આપે છે અને ત્યારબાદ જે ઉભરી આવે છે તે એક ફ્રેશ અને આકર્ષક ગાથા છે જેમાં એક મહિલાના मुगल साम्राज्य में मा, सामाजिक मालखा मेविगेट मा, कर मा, इच्छा व्यक्त करनेना परिणामों सामनो करने अनुभव दर्शा अश्विन सुमन बत्रा आ, लेखक हूँ और आज मैं अहमदाबाद में हूँ अहमदाबाद बुक क्लब के इनविटेशन पे अपनी किताब अनारकली को लॉन्च करने के लिए उस पर बुक डिस्कशन के लिए ये किताब चार पाँच महीने पहले लॉन्च हुई और इसका जो लॉन्च है पूरी इंडिया में डिफरेंट डिफरेंट शहरों में हो रहा है और आज मैं अहमदाबाद में हूँ और मैं जैसे मैंने कहा मुझे खुशी हो रही है अहमदाबाद के लोग जो है किताबें पढ़ने में बहुत रुचि रखते हैं और ये बहुत अच्छी बात है क्योंकि एक लेखक के लिए सबसे बड़ी बात वो हैं जो उनकी किताबों को पढ़ते हैं पहली एक ऐसी किताब है कॉम्प्रिहेंसिव अनारकली के बारे में आपने उसके बारे में फ़िल्मों में सुना होगा मुगल आज़म अनारकली कहीं ना कहीं उसके बारे में आ, और किताबों में उसका ज़िक्र सुना होगा पर कहीं पे भी अनारकली पे आज तक कोई किताब नहीं रही तो ये अपने आप में ही एक अलग तरह की बात है तो अनारकली उस कैरेक्टर उस लड़की जिसको आपने फिल्मों में देखा कि दीवार में चुनवा दिया गया था उसकी कहानी है उसका बचपन कहाँ वो पैदा हुई कौन उसके माता पिता थे कहाँ से वो हिंदुस्तान आई कैसे वो अकबर के दरबार में पहुँची जहाँ पर उसको सलमा सलीम से मुलाकात हुई और कैसे दोनों में प्यार हुआ मगर क्या सच में वजह थी कि अकबर को ये रिश्ता पसंद नहीं था क्या वो सिर्फ इसलिए कि वो एक स्लेव थी नर्तकी थी या उसके बिना उसके पीछे और भी कारण थे और क्या वजह थी कि अनारकली इतनी 16 साल की उम्र में भी एक स्ट्रॉन्ग लड़की थी और वो अकबर से भी कन्फ्रटेशन लेने को तैयार हो गई क्योंकि उसकी जो उसका जो बचपना था जहाँ जिस जो उसके पेरेंट्स थे उनका जो इस पर इन्फ्लुएंस था वो प्रिंसिपल